मुख्यमंत्री ह अपन गृह ग्राम बगीचा म कर्मा नृत्य के कार्यक्रम म खुद भी मांदर बजाए बर मंच म उतरिन। लोक कलाकार मन करिन कर्मा नृत्य। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायगढ़ में चक्रधर समारोह के उद्घाटन करे के बाद अपन गृह ग्राम बगिया में कर्मा नर्तक दल मन के साथ में शामिल होकर के खुद भी मांदर बजाए बर तैयार हो गिन। मांदर के थाप में कर्मा नृत्य करत मुख्यमंत्री ला आसपास के ग्रामीण मन भी बहुत उत्साह के साथ में देखिन। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि वह जब भी अपन समुदाय के लोगन मन ला कर्मा नृत्य करत देखथें, तो अपन आप ला रोकना उनखर बर मुश्किल हो जाथे। उहें, ए मौका में कैबिनेट मंत्री रामविचार नेताम और ओपी चौधरी मन घलो मुख्यमंत्री के साथ में शामिल होकर के नृत्य में भाग लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।